जोहार, होरमारिन ओलगदन। अक्कुन UGC net गही जे बीड़ना मन्ना बरआ रहचा, आदि गही जे नीम अख़आ लक्कादर कि इदी गही फर्स्ट फेज गही एग्जाम मंजा केरकी रई, एका आद 9, 11, 12 जुलाई गही मंजकी रहचा। ई जे एग्जाम रई, UGC net दिसंबर 2021 अरा जून 2022 गही संगे संगे मना लक्की रई। सेकंड फेज गही जे एग्जाम रई, जे बीड़ना जे रई, आद मन्ना बरआ रहचा, आद 12, 13 अरा 14 अगस्त गही मन्ना बरआ रहचा। पहें आद मला मनो। इदी गही पुना उल्ला चाजरा केरकी रई। अदी लेखा दी 8 अगस्त गही हनी नोटिफिकेशन ईद बरचकी रई। पुना नोटिफिकेशन नू तेंगका रअनर कि ई जे एग्जाम जे रई, बीड़ना जे रई, मन्ना बरआ जे रई, ईद अक्कुन 20 अरा 30 सितंबर गही मनो। जे दोनों रई, UGC net गही दिसंबर 2021 अरा जून 2022 गही जे मर्ज साइकिल गही एग्जाम जे रई, आद जे मनो 20 अरा 30 सितंबर 2022 गही मनो। इया नू 64 सब्जेक्ट आद इया नू चाजका रई, लिस्टिंग इया नंजका रई, अरा एनेक्सचर 1 नू ईद तेंगका रई। इदिन लेखा नाम एरोत, नाम एरदत एनेक्सचर जे रई, इदे 1 रई, इया नू सूची चिचका रई, तो इया नू एनेक्सचर 1 नू इदिन सूची चिचका रई कि इया नू नाम एरदत कुँड़ुख़ गही एग्जाम एकसन मनो। तो पहें अख़आ लक्कादर होरमर दिम कि कुँड़ुख़ जे रई, कुँड़ुख़ नामे ती मला मनी। अरा जे सब UGC net जे मनी, आद Kurukh Tribal and Regional Language अरा लिटरेचर, एन्ने लेखा नामे ती money. Tribal and Regional Language Literature, इदिन हनी TRL हूँ बअनर, अरा इदी गही सब्जेक्ट कोड जे रई 70 रई। एन्ने लेखा रई, इया नू मंजा केरकी रई, ई तय मंजा केरा कि अक्कुन जे एग्जाम जो मन्ना बरआ रई, आद 20 सितंबर मखले 30 सितंबर गही मनो। एन्ने लेखा इसले बआ लक्कादन, एन्देरगे अक्कुन ईद अक्कुन इया नू मला तेंगकी रई सही सही तरीके से कि एका एग्जाम, नेखा एग्जाम, एकसन अरा इकला मनो। इदिन वेबसाइट नू एरते रअके ख़ोख़ा नू इदी गही सूचना चिओ UGC। अक्कुन जे रई, ईद तेंगकी रई, तेंगका रअनर कि 11 सितंबर 2022 गही ईद अख़तारो कालो कि नेखा एग्जाम सेंटर एकसन रई। चिचका रई, city of exam center shall be display on 11 September 2022। ठीक है? अरा इन अवला एदतारो। अरा एडमिट कार्ड जे रई, एडमिट कार्ड आद डिस्प्ले मनो 16 सितंबर 2022 ती। जे एडमिट कार्ड जे नीम डाउनलोड नन्ना बरआदर, आद 16 सितंबर ती डाउनलोड मनो कालो। तो 11 सितंबर गूटी होरमर असरा एरा कि एकसन नेखा नेखा सेंटर मन्ना बओ रई। इदिन हूँ अख़आ काला कि ई UGC बआ लक्की रई कि UGC गही जे एग्जाम हुई, नेट गही जे एग्जाम हुई, नेशनल टेस्ट एजेंसी, NTA, इदिन अम्बा दरा जमा नेकिर गही हूँ वेबसाइट मला एरना रई। जमा इद, हनी, इदी गही जे वेबसाइट एरा लक्कादर, इदिन अम्बा दरा नेकिर गही हूँ वेबसाइट मला एरना रई। ई तंग्है वेबसाइट नू दिम तेंगो कि इकला एन्दरा मन्ना बरई, अपडेट मन्ना बरई, होले UGC net गही जे वेबसाइट रई, चाजका रई, ugcnet.nta.nic.in, अइय्या नू दिम काला दरा दिम हुरमी अपडेट होना रई। UGC net गही सिलेबस डिस्क्रिप्शन नू चिचका रई, अइय्या ती लिंक ती नीम काला दरा हूँ डाउनलोड नना ओंगदर, अरा इदी ती संबंधित वीडियो, जोक जोक वीडियो इय्या नू सज्जका रई, अइय्या ती हूँ एरा ओंगदर। स्पेशल क्लास एन इय्या नू ई चैनल नू होओन, अदी गही नोटिफिकेशन निमा गे चैनल के माध्यम ती ख़क्खरो कालो। अपडेट मना के लिए नीम फेसबुक पेज हूँ काला ओंगदर, अइय्या नू रई फेसबुक पेज गही हूँ एड्रेस किया लिंक, डिस्क्रिप्शन लिंक नू चिचका रई, अरा टेलीग्राम चैनल गही हूँ डिस्क्रिप्शन लिंक नू चिच्चका रई। असन नीम काला दरा नीम अपडेट मना ओंगदर। एन ने लेखा घोखदन कि जमा कुँड़ुख़र दौ ती टूड़ोर बचोर अरा होरमर गही नेट उरखो, एन्ने घोख उइया दरा दी इन्ना ता एन सेशन मुंजा लक्कादन। लेगे अन्ती दौ।